बेस एकर कम कर देना बुझा कि हारे तो हवे प्रेम के पुजारी अर्जुन भैया अरे कि उत हवे प्रेम के पुजारी उत हवे प्रेम के पुजारी मालिक सब है अरे कि उत हवे प्रेम के उके जे हमनी के ए धरती पर भेजले बा ई धरती मलकिनी इंसान के नैहर है जा नहीं रह के आ जहां सब दिन सब सह के रह जाए के बस ससुर उहे भव सागर से पार करे वाला मालिक भतार के लगे चल जाए के बाद हई नैहर ह आ उ ससुरा ह वही ससुराला भतार से प्यार करके कैसे कैसे कि रे बाबूओ अरे उ तो हुए प्रेम के पुजारी रे बाबूओ उ तो हुए प्रेम के पुजारी मुझे रुकने कहीं का नहीं छोड़ा ऐसे गलियों में लगे इका हो एकरा के भजन कहल जाला इसको एनर्जी कहते हैं पैसा लेके आइल बनी कि फ्री में पैसा लेके कुछ भी ई हो एलर्जी ओ बेस के लगे एलर्जी नहीं के कमलेश भैया कुछ भी अरे रो लगा एलर्जी है नहीं एलर्जी तो सब गिरा देता रे भगवाई नहीं ना होते कुछ भी कहती है अरे मने राउर मती कौन मरले बिया का दिल अच्छा ए रुक कमलेश भैया अरे वो पागल हो गइल बनी कि पगला तनी अरे उहा के पागले रहिले सब बबुआ हो सब एनर्जी गिराता रे लास्ट अंतरा लगा तब कभी खतर कैसे आओ का तारा हु के हम लॉक लगा दी अच्छा जाए तो सामान्य नु हो जो बैठो ने देह बात तो कबड़इबे नु करी कहत रे कैसे कैसे से अब ना देखो अनिल दीदिया हो राखी बनवा लड़का कहत रे अरे के बीच सभा क्या बात है मुड़की लगाओ चक्रधार लगाओ चक्रधार नचनिया के काम बा देखी मिथुन बाबा के मुड़की के लगला मिथुन बाबा के मुड़की देखी हां गच गच लागी रह अरे बजिया जिया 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 लाला का नहीं का आई लवंडा बन जाई बीच सब जिया जिया लवंड जिया अरे कोसी बाबा कोसी चोरा नहीं के खाली गाल बजावला से होई कलाकारी दिखावे के पड़ी बीच सभा में अरे होई सब मर्दा के बीचे भलीला चार एगो नारी अरे नारी रे भलीला चार एगो नारी बीच सभा में मर्दा के बीचे भैली लाचार एगो नारी ई कब के बात है चाचा जी कब के इयो हमरा के बात हो जानो मेरा दुर्शासन द्रौपदी के चीर धके खींचत रहे उहे द्रौपदी जिनकरा 5 गो मरद रहले
जब दुर्शासन चीर भर के खींचे लगल एक कहूं को मरद कामे ना आइले हलो मत दोनों हाथ जोड़ लिए कहली कि ए कन्हैया तू ना आइब त इज्जत ना बाची आ कन्हैया से एक और बात कहले रहली कि याद करो दिन के जब बाल्यकाल में रहलो छोटी छोटी रहलो शिशुपाल के साथ लड़ाई करो तो तहर अंगुड़ी कट गई रहे अपना अचरा के चीर फाड़ के आ तारा अंगुड़ी के बंधले रहनी आ तू कहले रहल कि बहिन ई चीर हमरा पे उधार बत चीर के बदले चीर से चुकावे खातिर आबो भाई लाग आबो कि भरल सभा में अरे धई के घसे कि बीचो सभा में धई के घसे टटा उन्हीं के प्राण उबारी रे बबुओ उन्हीं प्रेम के पुजारी अर्जुन भैया एक मिनट खतिया अर्जुन भैया